जय जगन्नाथ सांग मैंने एमती एमती जिनस सब मिलला खाଇବା जिनस आपण केବେ देखी नथिबे प्राय मते लागुची। ये जाइथिला दुकान कौन आनी देखत एटा कोड़े घंटा ये पुणी आको पुणी खाती आपण केବେ खाइछन्ते नाई बांधिल टी हाथ बांधे एमती घंटा बांधे एमती घंटा बांधे हाथर ये पुणी चॉकलेट आको पुणी खाइबे पड़गला एटा पुणी घंटा आको पुणी खाती हाथ बांधती सेटा कौन देखिया खोलुनु जल्दी एटा हচ্ছে चॉकलेट এই চকলেট কিଏ କିଏ ଖାଇଛନ୍ତି କାହାର ବେଶୀ ପସନ୍ଦ ନିହାତି ଜଣେଇବେ। ଏଇ ଘଣ୍ଟାଟି କିଏ ଖାଇ